से ना ना भैंसा से तब तो रोज गोबर करे के पड़ी है तो पराने टांगली रे हसन लड़किया के शादी भइल बा एकर बला मुआ प्रदेश चल गइल बा मुस्कान जी और रतिया फोन करके बतियावतिया मने मर्दा से कैसे आ जाई टन्नू बाबा स्टेज पे आ जाई। अच्छा रोरा ना बतियाओ ने खाली पान खाए के मालिक बारू खाली गुल खा ले और रतिया फोन कर ले भी अपने राजा जी लगे कहतिया हेलो हाँ हेलो हेलो के बोलता अरे हम बोलते नहीं चिन्ह चिन्ह के राजा जी हाँ हम राजा जी खाने बोलत तनी ए जी और गोड़ छू के गोड़ लगा तनी यही जैसे आहा तो कुछ छू के गोड़ लाओ सब तो हरन हो हाँ जैसे घरे हमार सवट बा होकर ना दांत चियारल दिखे ई बुझती हमरे कहता ए राजा जी हाँ रौरा गवना करा के 5 साल हो गए रौरा बाहरा चल गई बताई रौरा नौकरी के फेर में लागल बने हाई जवानी जियान होता ई बताओ हम नौकरी ना करे हमार बाबू कहल बियाह कर ले बेटा अच्छा ते जो बाहर ते रहिए बहरी हम देखे भीतरी माने घर के कारबार जैसे में ब्याह जी आयल बने वहाँ के सुहाग रात के बात रहल सुहाग रात एक दिन मेहरारू उनका बैठल भी सच संवर के ब्याह जी गोइनी लगे यस यस नो नाश करी ना बास करी कारी एकर कहरल देखी ना बुझाता कि सुखला जात होखे जिंदगी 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 हमहू जिंदगी कहतनी ब्याह जी गोइनी सुहाग रात के बात बा आगे पीछे पूरा देखो तनी आ घूंघटवा उठा के आ जाए लगनी मौगी हथवा धोली हले पहले भी हाथवा मौगी हथवा धोले त ब्याह जी कहतनी छोड़ छोड़ तोरा माई का चोटी बनो हम तोरा बहन के छोड़ हम ब्याह सही ए में कोइले बानी चल गईनी फिर दूसर का दिन आईनी फिर इन्होंने झाँक के घूंघटवा उठा के फिर जाए लगनी मौगी हथवा धो लेला फिर कहतनी छोड़ अबे चिन्हता नहीं खू चिन्हता नहीं खू हम ब्यास हई ए में कोइले बानी ए में कोइले बानी 2 दिन हो गई फिर तीसर के दिन आईनी फिर आगे पीछे देखो तनी अगला पिछला देखनी देखनी अगला पिछला आ देख के घूंघटवा उठावत तनी फिर मौगी हथवा धो लेला फिर छोड़ावत तनी तेरी बहनी का हम ब्याह से एमे कोइले बानी मौगी खड़ा हो गई खिसिया के आ घूंघटवा फेंक देले कहती तू ब्याह से हुआ एमे कोइले बड़ा हेमे के करी तार बाबू करी तू एमे कोइले बड़ा हमें आग लागल बा के बुताई और अतिया बोलावतिया आ कहती है राजा जी का करब रौरा रुपया कमा के जब ढल जाई जवानी आ 2 गो चीज का बना जगावे के चूरा आ जवानी ए महाराज ई बात होई नहीं के बुझत कहने जे आखिर एक दिन जरिए न जाई कहने एक दिन पते पावा चूरा जोगाए तितवे लगी खाए तो अच्छा ना लगी आ जवानी जोगाए ढल जाए बुढ़ापा आ जाए आगे में जोड़ जाए सवार थो ना होई नमो का बताइए है गौरव सौरभ आ रफ तनी बचा के हालांकि नमो बोले में अगर कहीं दिक्कत होखे भोर पर आ जाओ तो उससे ज्यादा चिंता करे की जरूरत नहीं है जे लेखा आधार कार्ड सुधारला नु ओही लेखा रो दोबारा आके पैसा दे दी और नाम बता दी फिर और सेम नाम बोला जाए भैया के तरफ से बहुत बहुत पुरस्कार भैया के चरण में बार बार गोड़ लगाता नहीं माता रानी के दया दृष्टि बनल रहो कहती औरतिया कैसे आ कौना भाव में कहतिया तोहरा के लागो नौकरी सरकारी आग लग जाओ तोहरा ऐसा नौकरी या रुपया पैसा में जब हमरा सुख नहीं खे कन्हैया बाबा का मलकिनी कहता नहीं कन्हैया बाबा के आज भर मान ली कन्हैया बाबा का मलकिनी यह बड़ी कन्हैया भौजी कन्हैया बाबा लगे जाके
आशीर्वाद ले लेवे के बा हाँ कन्हैया बाबा जकरा पे आशीर्वाद दे देवे नी नु हाँ उ का से का हो जाला कोनो गारंटी नहीं हाँ 3 महीना में देह बदल जाला। दे ना बदल जाला पैसा रुपया दे देवे नी जादे क के हाँ हाँ खैला पियला से खैला पियला से हाँ जी तोहरा के लागो नौकरी सरकारी में अइब का बुढ़ारी में ना तोहरा के लागो नौकरी सरकारी में अइब का बुढ़ारी में ना भटगाई मुखिया जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार है भैया के चरण में बार बार गोर लागत नहीं मुस्कान जी कन्हैया बाबा लगत नहीं चल जा आशीर्वाद लेके आ अरे अकेला उहे खाली काहे जाई हैं रउआ चल जाई हम कैसे जाए जा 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 नचनिया कन्हैया मैं बाबा कह दी तो भैया तनी कन्हैया बाबा के हाथ अपना पीठ पर फेरवा लो। हेलो ए बेजी का आ कदी है न चले जाए तरी नु हाँ त खाली नहीं खियावे के का है बाबा से आशीर्वाद लेके आवे के बा बैठ हम तो कहते हैं जब के हाथ इनका पीठ पर फेरवा दो। हेलो भैया एकरा के बना दी तनी निमन से हाय देखी कितना निमन बोलता हेलो हेलो गेन खोली हेलो चलो तनी आशीर्वाद लेके आओ जा कन्हैया बाबा लगे मुर्गी का भाव लगी बाबा लगे मुर्गी मारे के बाद कुजा कुजा ढीठे दम डेरा मत हां उतरा ने कहो देखेला थोड़ी ना